सभी ने राम राम भाई। एक कहाणी सुणाऊँ हूँ, भाग्य का खेल, किस्मत का खेल। किसी औरत का बाळक हुआ था, उसका छोरा हो गया। छोरा होणे के बाद वा बेमाता लखण आया करै ना लेख, वा बेमाता लेख लिखण आ री थी। अर उस दिन उन्नै बेरा था भी आज बेमाता लेख लिखण आवैगी। 6 दिन का हो गया, 6 दिन के में लेख लिखण आया करै बेमाता। बेमाता लेख लिखण आगी, तो उसनै पीढ़ा बिछा राख्या था, उस पै बढ़िया तरियां फूल फाल बिछा राखे थे, अर ऐन सुथरी ढाळा तौलिया बिछा राख्या था, भी स्वागत खातर कापी पेन भी धर राख्या था, ये धरया ए करै। तो वा बोली, बोल्या, वा जागै थी उस टाइम पे, उसनै लेख भी लिखे, तो उसनै बेमाता का हाथ पकड़ लिया। कहण लगी, "बेमाता, तन्नै मेरे भाग में के लिख्या है, न्यू बता दे, मेरे छोरे के भाग में के लिख्या है?" ए बोल्या, "छोड़ दे।" बोल्या, "ना, मैं तो छोड़दी नहीं, बता मेरे भाग में के लिख्या है तन्नै मेरे छोरे के भाग में?" "अक तू सुण सकै है?" "अक हाँ, सुण सकूँ हूँ।" "तेरे छोरे के भाग में इसा लिख दिया है, तू सुण नहीं सकदी?" "अक हाँ, सुण सकूँ हूँ माता, बता तू।" कहण लगी, "जब यू छोरा बड़ा हो जाएगा नी, यू तेरा पति बणैगा अर तू इसके घर आली बणैगी।" अक या के बात है? अक यू भाग्य का खेल है, तू देखदी रहिए। उन्नै सोची, यू तो बड़ा उल्टा सुल्टा काम होया, न्यू तो कोई ना होया करदी। माँ बेटे का तो बड़ा बढ़िया रिश्ता हुआ है। उसनै तो फेर वा, जब वो छोरा हो भी गया महीने का, महीने का होए पाछै जड़ै ये माटी खोद्या करै कुम्हार, इनका कुम्हारां के अलगे होवै खुदान, तो उस खुदान में धर आई वा उसनै, छोरे नै लुटा आई, तौलिए में लपेट के छोड़ आई, अर आप लिकड़ ली भगती करण खातर जंगळां में। खूब भगती करण लाग्गी। भगती करद्या करद्या उसनै न्यू ए नी पता चल्या कि तेरी कितने दिन बीत गए हैं, कितनी उम्र चली गई है, उन्नै बेरा ही कोनी लाग्या। ते इतनी बार में उस छोरा, वो कुम्हार माटी खोदण गए थे, अर उस कुम्हार नै वो छोरा ठा लिया। उनका कोई बाळक कोनी था। उस कुम्हार नै अर कुम्हारी नै वो बाळक पाळ्या, क्योंकि उनका कोई औलाद कोनी थी, तो उसनै पाळ लिया। तो वो छोरा, उसके गळ में उसनै एक चिट्ठी लिख राखी थी छोरी नै, अक तू मेरा बेटा है अर मैं तेरी माँ हूँ, अर अपणी कुछ निशानी भी उसके गळ में घाल राखी थी, अक मैं कदे भी दिखूंगी तो पछाण ल्यूंगी। तो उसनै वा जो उसके गळ में चिट्ठी थी, उस कुम्हारी नै वा खोल कै, उसके गळ की निशानी खोल कै, अर पहले दामण पहरया करदे, वो दामण के बीच में तह कर कर संदूक में धर दिया। जो चिट्ठी थी अर वो था निशान थी उसकी, अर जो कुर्ता पहरा राख्या था उसतै, अर वो जो तौलिया था, उन्नै सारा सौदा न्यू का न्यू उसमें घाघरी में लपेट के दामण में अर उसमें संदूक में धर दिया। संदूक में धरने के बाद वो छोरा हो गया, सनै सनै खेलदा हो गया, बड़ा हो गया और बड़ा हो गया, वो 21 साल का हो गया। 21 साल के बाद वो छोरा बाहर खेलण जा रहा था न्यू जंगळां कान्या, अर उस छोरे की अर उस छोरी की, जुण सी उसकी माँ थी, उसकी आपस में टकरा होगी। वो बोल्या, "तू आड़ै के करै है, कुण है तू?" "कोई नहीं, मैं तो भाग्य की मारी हूँ और अपणा भगती कर री हूँ।" अक ठीक है। तो उसनै वा शक्ल देख के उसनै वा पसंद आगी, वा छोरी। आ गया घरां, कहण लाग्या, "माँ, हाँ, मन्नै तो उस छोरी गेल्या ब्याह करवाणा है।" वो अपणे बाप तै भी कहा, "बाप, मन्नै तो उस छोरी गेल्या ब्याह करवाणा है बाबूजी।" अक अच्छा ठीक है भाई। इब छोरा गाभरू होए पाछै तो सबनै चिंता हो जाए, भी अपणा बाळक ब्याहणा जरूरी होवै है। तो मैं तो चल पड़े उड़ै तै देखण, कड़ै है बोल्या, वा बोल्या उड़ै जंगल में तपस्या करै है। गए उड़ै, जाके देखी, देखी तो वा छोरी अपणा सारा भूल गई बात, जो भी थी, सारी बात भूल गई वा। वा तपस्या में इतनी लीन होगी थी कि उसनै पता ही नहीं रहा कि भी तेरी उम्र कुकर चली गई, कितनी चली गई, के तेरी गेली कहाणी बीती थी, सब भूल गई वा। तो फेर उसनै वा चले गए, उन्नै ले आए घरां, ले आए पाछै वा छोरी बिठा दी। कहण लगे, "बेटी, तू ब्याह कर ले।" कहण लगी, बोल्या, "मैं किसकी गेल्या ब्याह करूँ?" बोल्या, "तू यू मेरा छोरा है ना, अर बोल्या, इसकी गेल्या ब्याह कर ले।" कहण लगी, "कर ल्यूँगी, कोई बात नहीं।" उन्नै उसकी गेल्या ब्याह कर लिया। छोरा तो उसे का था, भाग का पता नहीं चल्या कि भी किस्मत के खेल खेल रही है। वो उसके गेल्या ब्याह कर लिया। ब्याह करे पाछै उनका बाळक हो गए, एक दो बाळक भी हो गया, छोरा छोरी दो बाळक हो गए। तो फिर एक दिन चमासे में पहले लुगाई लत्ते सुखाया करदी संदूखां के काढ़ काढ़ के बाहर धूप में, क्यों भई चमासे में बांस हो जाए है, अर वो सुखा सुखा के बोहड़ के धरया करदी। पहले की सबकी ये थी या बात। तो उन्हें बोली सासू माँ, हाँ, अक ल्या तेरे संदूक के लत्ते सुखा दूँ। अक बोल्या, सुखा दे बेटी, बांस हो रही है इनमें तो। उन्हें तो खोल के संदूक अर काढ़ काढ़ के लत्ते लागी सुखाण, अर बाळक फिर उसके खेलते, इतने स्याणे बाळक हो गए। तो उसने लत्ते सुखाए भी, उसमें दामण में वो तौलिया भी, वो कुर्ता भी, अर वा चिट्ठी भी, उन्हें सारी चीज पाई। सारी चीज न्यू की न्यू धरी उसकी। तो वा कहण लागी अपणी सासू तै, अक माँ जी, हाँ, तन्नै ये कड़े तै पाई, तू न्यू बता दे। अक बेटी, मैं के बताऊं, यू मन्नै जो छोरा है ना, यू मेरा खुद का छोरा कोनी है। और अक यू छोरा मन्नै उड़ै खुदाना में पाया था। खुदाना में पाया था? हाँ। अर बोले, या चिट्ठी? बोले, चिट्ठी फिर उन्हें पढ़ के देखी कि या मेरी ये चिट्ठी है लिखी होई भी, अर यू कुर्ता भी मेरा ही दिया होया है, अर यू तौलिया भी, यू तो मेरे छोरे का था, जो कुछ भी था। अपनी सासू तै तो उन्हें कुछ नहीं बताई। जब उसका आदमी भी आया, फिर वा खूब रोई। कहण लग्या, वो बोल्या, क्यूँ रोई तू आज? अक न्यू रोई मैं, मेरे भाग्य नै कितना बड़ा खेल खेल दिया मेरी गेल्या। अक के खेल्या? अक तू है ना मेरा, इब तो तू मेरा खसम बण रह्या है, तू मेरा छोरा, मेरा पैदा भी तू मेरे ही होया था। अक मैं पैदा तेरा होया था, मेरे रहे माँ बाबू? अक तेरे माँ बाबुआं नै तो तू पाया है, अर तू छोरा तो मेरा ही है। मन्नै पेट में राख्या, मन्नै जाम्या पाळ्या, पाळ्या तो नहीं, बोल्या जाम्या तो है, एक महीने लग तो पाळ पोस करी है तेरी, पर बोल्या छोरा तो तू मेरा ही है। बोल्या छोरा था जब, बोल्या फिर, बोल्या तन्नै के बेरा? अक मैं ही था। अक तन्नै न्यू के बेरा लाग्या अक मैं तेरी ए गेल ब्याह करवाऊंगा? अक बेमाता जब लेखा लेखण आई थी ना, अर मैं धोरै थी, अर मन्नै हाथ पकड़ लिया था, अर मन्नै पूछी थी बेमाता पै, अक भाई यू के खेल खेलैगा, तू खेलां का बता दे, यू किस्मत में के लिख्या है तन्नै इसकै? अक इसकी किस्मत में मन्नै न्यू ए लिख्या था कि यू तेरी ए गेल्या ब्याह करवावैगा अर तेरा ए यू आदमी बणैगा अर तेरनै यो जाम्या है। अक माँ, या तो बहुत बड़ी गलती कर दी तन्नै। अक ना, जो खेल है वो तो खेल्या ही जावैगा, जो भाग्य, जो कर्म में है, जो लिख्या है, वो तो बणे ही बणेगी। वो बोल्या, फिर तू रोवै ना, जब बेमाता नै, भगवान नै मंजूरी दे दी, तो बोल्या, तू क्यूँ रोई? जो म्हारे खेल लिख्या रहे, म्हारे मस्तक पर जो लिख दिया, वो कुण मेटणिया है? उन्हें कोई नहीं मेटणिया है, वो जो लिख्या है, वो तो बणकर रहेगा। ए माँ, पछतावा ना, पछताए तै कोई फायदा नहीं है। मैं माँ भी नहीं कह सकदा तन्नै मैं, इब तो तू मेरे घर आली ए है। के हो गया तन्नै पेट में राख्या था, तो भगवान नै जो लिख राख्या था, वो लिखा वो तो पूरा होगा। देख ल्यो भाई, सुणियो, सब्सक्राइब करियो भाई, लाइक करियो और भाई कमेंट करियो, जो कमी समी रहगी वो बताइयो, किसी लागी कहाणी। राम राम भाई सबनै।